बोली, साजन के घर जाणा सै माँ। कि दिखे साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे। कि साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे। और कहने लगी क्या कि जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। अरे जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। साजन के घर जाणा सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। कहने लगी कि साजन के घर जाणा सै माँ, तू मेरी तसल्ली कर दे, और जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। जो भी मेरा सामान एक संदूक में पैक करके धर दे। और नू कहने लगी, सुन, हर माँ बाप का फर्ज होता है, हर माँ बाप चाहते हैं कि हमारी बेटी की शादी हो तो किसी अच्छे खानदान में हो, अच्छे घर में हो, जिसमें हमारी बेटी को सारे जो सुख होते हैं वो सारे सुख मिले। नू कहते हैं कि जिसका जितना बड़ा घर, उतने बड़े बड़े उनके चोचले भी होते हैं। नू कहने लगी, माँ, तूने मेरे लिए घर तो बढ़िया टोह दिया, लेकिन उनके लिए के के चाहिए, के बताया? अरे बड्डे घर का। अरे बड्डे घर का रासा री माँ, बड़े घर का रासा री माँ। बहुत बड़ा भारा। नोखे शिखर, नोखे शिखर छोटी रे बड्डी। और खेस मंगा दे भारा। नोखे शिखर छोटी बड्डी, खेस मंगा दे भारा। अरे 25 तिल मेरी कर दे माँ, अगलियां की 18। अगड़ पड़ोसन, अगड़ पड़ोसन देखणिया में रंग लागे न्यारा। अगड़ पड़ोसन देखणिया में रंग लागे न्यारा। मेरी तमने तो दिया दी बेटी ने। ये तमने तो दिया दी बेटी ने। अरे तमने वो ईश्वर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। अरे जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। अरे साजन के घर जाणा सै माँ, मेरी तसल्ली कर दे। जो कुछ लेणा देणा सै सब बांध जोड़ के धर दे। ओए होए। दिखे बढ़िया बंदा। दिख बढ़िया बंदर बाल मंगा माँ, बढ़िया बंदर बाल मंगा माँ। सेल चौबारा खातर। पीठ नारियल, पीठ नारियल बांध दिए मेरे जेठ कंवार खातर। पीठ नारियल बांध दिए मेरे जेठ कंवार खातर। मेरे कंघा शीशा रुमाल तौलिया मेरे प्यारे देवर खातर। का साड़ी बांधी माँ, बालम की यार खातर। ओ, अपनी खान का साड़ी बांधी माँ, बालम की यार खातर। उस खाती के छोरे ने कह दिए, खाती के छोरे ने कह दिए, चरखा पीड़ा घड़ दे। ये रे जो कुछ लेना देना से सब बांध जोड़ के धर दे। जो कुछ लेना देना से सब बांध जोड़ के धर दे। रे माही रे माही मुंडेर पे तेरी बोल रहा है कागा। माही रे माही मुंडेर पे तेरी बोल रहा है कागा। और जोगन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग ला। ला ला ला। नू कहने लगी, माँ, ये सारी चीजें तो हो गई मेरे देवर के लिए, मेरे जेठ के लिए, मेरे घर के लिए, लेकिन मैं चाहती हूँ कि माँ, शादी से पहले तू मेरे लिए कम से कम पांच-सात इतने बढ़िया एंडी एंडी से मेरे खातर सूट बनवा दे, ताकि मैं ससुराल में जाके पहनूं। और ये जो मेरे छोटे छोटे देवर बैठे हैं ना, ये मन्ने देख के नू कहें, देख भाभी कैसी पटाखा सी लाग रही है। नू कहने लगी, माँ सुन, सूट किसे होने चाहिए और सूट में के के लगवाना है, के बताया? एक 500 का नोट दे तू मेरा बढ़िया सूट सिमइए। दर्जी के, उस दर्जी के, उस दर्जी के ने, उस दर्जी के ने जा करके दिखे टाली भी लगवाइए। उस दर्जी के छोरे ने कह के टाली भी लगवाइए। मेरी सखी सहेली देखण आवे, माँ सारी चीज दिखाइए। सारी मन में राजी हो माँ, तू भी खुशी मनाइए। सारी मन में राजी हो माँ, तू भी खुशी मनाइए। उस तेली के छोरे ने कह दिए, अरे तेली के छोरे ने कह दिए, सोड़ सोड़िया धर दे। अरे जो कुछ लेना देना से सब बांध जोड़ के धर दे। ओ, जो कुछ लेना देना से सब बांध जोड़ के धर दे। अच्छा, नू बताइए, रागनी समझ में आ रही है? समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? तो ताली बजा के बता दो। ऐसे कैसे देख रहे टुकुर टुकुर? कहते हैं ताली तूली हमारे ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो ताली बजाती रहोगी तो हमें लड्डू जैसी एनर्जी मिलती रहेगी। हाँ जी, बजाओगी ताली? तो एक बार बजा के दिखाओ। बहुत बहुत धन्यवाद जी। बताया कि ताई जी बैठी है, बड़े ध्यान से सुन रही है। पहले के टाइम पे जब नई नवेली दुल्हन आती थी ताई जी, तो कम से कम इतना लंबा, इतना लंबा घूंघट रखती थी, है ना ताई जी? लेकिन मॉडिफाई जमाना हो रहा है जी, धीरे धीरे घूंघट इतना हो गया, फिर इतना, फिर इतना, फिर इतना, इब तो आर पार, इब तो घूंघट है ही नहीं जी, घूंघट भी खत्म हो लिया। बताया जाता है कि पहले के माँ बाप भी अपनी बेटी ने अच्छे संस्कार देते थे कि बेटी देख, अब तेरी शादी हो रही है, ससुराल में जाइए, अपने सास ससुर की सेवा करिए, अपनी देवर की सेवा करिए, बड़े छोटों की शर्म करिए, है ना? ऐसे ऐसे संस्कार देते थे, लेकिन आजकल के माँ बाप भी जी ऐसे संस्कार देते हैं। नू कहेंगे कि ले ले लाडो फेरे, कि ले ले लाडो फेरे, अरे यो मर गया तो और भतेरे। ऐसे ऐसे संस्कार भी देते हैं आजकल के जी, क्या करें। लेकिन बताया मांगेराम जी ने कि सोमवती की जब शादी होने वाली थी तो एक डर था मन के अंदर, और अपने माँ तै नू कहने लगी, माँ, मन्ने बहुत डर लग रहा है कि मेरी शादी हो रही है, मुझे इतना लंबा घूंघट करना पड़ेगा और कहीं मैं गिर गई, पड़ गई तो नू कहवें कि देख, इसके माँ बाप ने के सिखाई। बताया चौथी बात के माध्यम से मांगेराम जी ने कैसे के कहा। दिख पान सात, दिख 5-7 दिन सासरे में, 5-7 दिन हो सासरे में, तू ही डर ना हो से। जाडे में जा, जाडे में जा बैठ तसल्ली, गर्मी में मरना हो से। जाडे में जा बैठ तसल्ली, गर्मी में मरना हो से। मेरी ननद जिठानी आगे चाले, उड़ै पानी भरना हो से। एडी दारी, दिखे एडी दारी, एडी दारी रे बूट मगामा, गलियां में फिरना हो से। एडी दार बूट मगामा, गलियों में फिरना हो से। इस मांगेराम भाई ने घाल दे। उस मांगे